हाय किड्स, वेलकम बैक। किड्स, इस वीडियो में हम ट्रेस करेंगे ए, बी, सी, डी, ई। कलर्स ऑरेंज, वॉलेट, ब्लू, येलो, ब्लैक, पिंक, ग्रीन, स्काई ब्लू, ब्राउन and red color. Brown color A. A for apple. A. B. B for baby. B. C. C for cat. C. D. D for dog. D. E. E for eagle. E. A. A. B. B. C. C. D. D. E. E.